आज हमने बनाई है चावल और आलू गोभी की सब्जी साथ में। तो राम राम जी सारया ने। आज के हमारे व्लॉग की शुरुआत होती है सुबह सुबह आलू की मेथी की चटनी के साथ। आज मैंने बना ली थी मेथी की चटनी सुबह सुबह, और साथ में आ गया था सब्जी आला की आवाज़ सुन गई थी, तो भाज के फिर मैं ले आई थी गोभी, अदरक और इब तो धनिया भी मिलन लग गया सब्जी के गेली, तो वो भी दे दिया था। फिर खा पी कर रोटी में हमने अपना कर ली थी, नहाई धोई, बन गया था हमारा सारा काम। और उसके बाद फिर हमने जाना था आज एक छोटी सी मीटिंग में। माम बताया था मैंने पहले भी व्लॉग में कि मैं एक ग्रुप में जुड़े हुए हाँ, तो उनमें मीटिंग माटिंग होंदी रहे, एक आधी बारी नु किसी ने काम धंधे की जरूरत हो तो भी कर सका है। तो फिर मैंने इस करके मीटिंग थी हमारी, तो माम चले गए थे उड़े मीटिंग में। तो मीटिंग में तो आने के बाद फिर मैंने देख्या तो विशेष ने मैं तड़के झाड़ू काढ़ दी देखी थी, और इब ठा के झाड़ू में ते सीक काढ़ के और सारा को समरदा चाला। ये देखो जमा सारा को समरदा समरदा लेगा। इब जमा जो भी कुछ करूँ हूँ ना मैं, वो देख ले है और फिर बाद में आप भी नुए करे है। इब झाड़ू में तो काढ़ ले आया सीक और इब नु का मैं समरू इसने। जमा लाग रहा जो भी इसका दौर तो कुछ ही नहीं करवांदा, सारी एक्टिविटी पकड़ ले जो जो कर दे दिखा मामू ही। और फिर मैंने बन चढ़ा दी थी चाय, और ये देखो लाडू जलेबी आ रहे थे हमारे उसमें तै पड़ोस में, पड़ोस में मतलब परिवार में बात था, छोरी का ब्याह था, तो उड़ता आए हुए थे। तो फिर मन्ने मखा चल चाय बना ले, और हल्की हल्की भूख लग गई थी, तो ये भी माँ चाय गेली खा लेंगे। फिर माम लाग गए थे खा पी के। फिर मैंने कर दी थी शाम की सब्जी की तैयारी, तो मैंने ले ली थी गोभी, आलू, तीन चार आलू लिए थे, प्याज लेके, क्योंकि घणी तो हमने बनानी थी, तो थोड़ी बनानी थी। और चौल बनाऊंगी मैं साथ में इसका, क्योंकि चौला गेल तो मतलब फालतू सब्जी लाग जाए, रोटियां गेल तो हम कम ही खावा पीवा हाँ। तो फिर ले ली थी। और विशेष मैंने कर रहा जमा बहुत तंग इस, तो फिर मैंने एक गोभी की डांट पकड़ाई, मैं कहा तू या खा ले गेल गेल, लेकिन यो फिर भी नहीं मानता, कदे कुछ लेवा कदे किमें लेवा है। और फिर मैंने इस तरह नहरा चक्कू ल्या के दिया, मैं कहा तू चक्कू ले ले। और मैंने सेमी कैमरा ला रखा है, तो यो बार बार पकड़न जावा स्टैंड ने। फिर मैंने वापस बुलाया, मैं कहा जा तन और भी गोभी देऊंगी। फिर मैंने इसके दोनों हाथा में गोभी पकड़ाई। फिर यो आवे था, मालू छीलू थे, मेरे पालू खोसा था। फिर मैंने इस तरह नहरा चक्कू ल्या के दिया, मैं कहा ले तू चक्कू ले ले, पापड़ा गेल खेल ले। लेकिन यो माने ही नहीं था जमा भी। फिर भी मखा चल तू लाग्या रो इसने नुए कर परा के। तो मैंने अपना कर दी थी सब्जी, चीर दी थी, और चीरने का बाद फिर मैंने अपना लाग गई थी बनाने की तैयारी। तो फिर मैंने रख दिया था गैस के ऊपर कुकर, और कुकर रखने के बाद फिर मैंने डाल दिया था इसका मैं तेल थोड़ा हा। तेल तो गर्म होगा, तो इतना मैंने सोचा भी यार सुबह के बर्तन लागे हुए थे, बर्तन मांज के तो धर दिए थे टोकरे में, लेकिन मैंने लाए नहीं थे स्लेब पे। तो फिर चल मखा इतने तेल गर्म होगा, छोक छाक गर्म होगा, तो इतने मैं वो कर लूँ, स्लेब पे बर्तन ला दूँ। तो मैंने फिर सारे बर्तन ला दिए थे अपनी स्लेब पे, और फ्रिज में तो काढ़ लिया था धनिया। इब तो सर्दियां में तो धनिया भी मिलन लाग जाएगा, और हरी सब्जी बहुत सारी मिले है। और काचे धनिया का तो टेस्ट अलग आवे सब्जी में, नहरा आवे है। तो फिर मैंने बीच में डाल दिया था तेल गर्म होने के बाद थोड़ा है जीरा और धनिया। तो मखा चल इतने ये लाल होगा, तो इतने फिर मेरे आधे रह गए थे बर्तन, ये जचाने लग गई थी मैं। साथ में ये जचाने के बाद फिर मैंने इसका मैं डाल दूँगी मैं प्याज जो कटे हुए हैं। प्याज डालने के बाद फिर मैंने यो साथ में यो धनिया भी चीरूँगी मैं साफ करके, जितना भी है बाद में सब्जी में डल जाएगा। धनिया डालने के बाद फिर छोक छाक के सब्जी, और साथ में फिर मैं चढ़ाऊँगी चौल भी, क्योंकि रोटी नहीं बनाते हम बस गोभी की सब्जी और साथ में चावले बनावांगे। फिर मैंने डाल दिए थे इसका मैं प्याज कटे हुए, भून के हो गया था हमारा जीरा तैयार। और इस साथ में मेरे नीचे विशेष भी हांडा है जमा, यो नीचे आप सबने दिख तो रहा नहीं, लेकिन नीचे खड़ा है, गेल गेल रह रहा है बंदर सा, जमा तंग करे रहा है। और मेरे कान लखावे है, बोले है, और कदे इसने स्टैंड ने पकड़ेगा, कदे किमें गेल फोन ने भी हला देवे। इस तरह तो मन्ने बचा के रखना पड़ा है जमा, ना मन्ने तंग करे रहे सारे दिन। फिर मीलू तो बोला मन्ने बीच में, मखा तू इन्हें लेके खिला ला कि तेरी तो सर्दी ही भी उतर आई है, जमा बीमार से हो जावे बालक का। हल्का विशेष मीलू का बुखार हो रहा है, और आज विशेष का भी हल्की हल्की खांसी सी हो रही है। पहला ही दवाई देनी पड़ेगी इसका, ना तो फिर बाद में इसका तो घणा हो जावे है। फिर मन्ने तो इस करके इसका पहला ही दवाई दुई दे दूँ। तो फिर हमारी यो भून को हो गया था प्याज भी तैयार, तो फिर मैंने इसका मैं डाल दिए थे अपना जो सब्जी चीर रखी थी आलू गोभी की। पहला मैंने इसका पानी रताया, ज़्यादा पानी डाल दिया था मैंने, ये चीर का सब्जी पानी में भे कर रख दी थी। मखा आलू काले नहीं पड़ जावे, नहीं तो काले आलू पड़ जावे बिना पानी में डाले। और फिर यो देखो छोक छाक के मन्ने अपना लागी थी मैं इसने सब्जी ने करण, और बीच बीच में यो फोन ने इसने स्टैंड ने ला के जांदा रहवे था विशेष, तो मन्ने वो भी ठीक करना पड़ा बार बार, नहीं वो फेर वो कर दे है। तो फिर मन्ने अपना लागी थी इसके मैं डालण ये। उसके बाद फिर मन्ने अपना इसके मैं डाले थोड़ी सी हल्दी, नमक, मिर्च और यो लाल मिर्च डाल दूँ मैं, हरी तो म्हारे नू पड़ी रहवे, कोई नहीं खांदा और ना बढ़िया लागदी, क्योंकि फिर मैं हाथा गेल चीरूँ ने, तो फिर वो हाथा का लाग जावे है और विशेष का डर रहवे है, विशेष का लाग जावे है मिर्च किते वो, तो ये कलकी मारे, तो इस करके मैं थोड़ी लाल डाल दूँ। और फिर मैंने दूसरी गैस पर चढ़ा दिया था थोड़ा टोपिया में चावल, ज़्यादा तो बनाने नहीं थे, तो थोड़े बनाए थे हमने। तो म्हारी सब्जी और चावल बन के हो गए थे तैयार, तो फिर हमने डाल ली थी अपनी थाली में। तो ओके जी, हमारा व्लॉग होता यहीं पर समाप्त। तो राम राम जी सारा।